विकी भारी बरे करना praise and worship केला असं तर चढ म्हणता का दडा पुकार yes come fast okay विकी ये रे बाबा ये रे okay 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 wow very nice okay आता अंगास राहिली तुम्ही आता या उरल्या अंग स्टार्टर्स सर्व करता तो प्लीज हॅव युअर स्टार्टर्स in the meanwhile Sima bhai come how can we start a game without you okay बारी सुलावायचे गेम किती जण असतात तुम्ही खेळले बाबा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 and 13 okay 13 you want to play Sima 14 I've included you come 14 I'm so considered to Bari Dadoshi right so he got all the properties can we have the juice bottle please there's a juice bottle asat तर एक लाख एक juice bottle लिम्का दाखले बरेयुವ ಸಮಯ okay तो नहीं मतलब juice bottle त्याला आटला बड़ा filled one okay सक्कणाकी सक्कणाकी एक दिन सोडमा yes काय करता please hold on yes ಇಲ್ಲಿ ಶಪಾಟಿ ಹೊಸ सक्कणाकी दिसोंदी just hold on man yes सक्कणाकी ज्यूस बोतल मिळलोगी ना गेम खेळच्या पहिले चीयर्स करू कसा okay can you all say cheers okay now hello madam what are you doing okay तुम्ही cheers केलाय मजात आणि ज्यूस ना but I have something special you can pick whichever is your favorite color एक ग्रामेत आहे आमसर करनागत okay you choose whichever you want yes okay सक्कणाकी स्ट्रॉ मिळनेगी okay open करूंगा ना straw उल्टा घालूंगा जायत की that means the shorter version असे वयर तसाजे ready shorter version असे वयर असेले बेंड करा बळ्या बेंड करा बेंड असेले लहान असेले वयर तसाजे okay त्या तुमच्या स्ट्रॉंद you have 80 to 100 holes असतात yes किती होल केला हांवेंचं ओके आता काय करायचे तुम्ही ओपन करणं ओके वी डू वन थिंग एवरीवन ओपन जस्ट ओपन इट भायर घालूंक ना हांवें स्टार्ट म्हणटा आसतना तुम्ही पिवंक स्टार्ट करायचे स्ट्रॉंग आता न्ही यू कॅन पुट द स्ट्रॉ इनसाइड यू नीड टू स्टार्ट ओनली वन साइड स्टार्ट ओके आय गिव कम ऑन कोण एकी खाली करता तांकां एक इनाम आसा रेडी आर यू रेडी Ladies and gentlemen who are having a starters, are you ready to witness this special game? Can I count from 5? Okay, let's count. 5, 4, 3, 2, 1.
and the third urla padaya. Let's see. Okay, around more than half. Ille shonasa. Ille shasa. Ille shurla by ille shasa. Highest tangas and ille shasa. Manga dogan highest shasa yune. Okay, to me and see manga saraya. Yes, almost the same equal as the urla. Tum chedogan chain. Okay, now. Halen. कहानी में ट्विस्ट पण जीत लेंगे तुम्ही अका धम्म जायला कशाला धम्म भारी बरोबर लगी प्राइस इका देऊन छेंगे ना अंका कॉम्पिटिशन कराई आता ओके सट्टू वर लागा सर असा ब्राइट रनीच्या बाय एक बटी 2 थाळियो प्राइस तिका देऊया चेक चेक प्राइस इका देऊया पनिशमेंट अंका देऊया रेडी पनिशमेंट असा आता तुम्ही ये खाली करजे कसे खाली करता तुमका सोडलाय यस ओवर टू यू कम ऑन Orla negotiator तुम्ही कशाचं पे थँक यू सो मच Okay, the last one to complete in this afternoon is Messima Patillo. Okay, that's lovely. Thank you.